हो चाचा हो। और ही गलत नहीं, बिल्कुल सच्ची घटना छे। और अहाँ सब गौर से सुनियो, अपन समाज में की घटना घट रही है। पहले सा बढ़ल रही सबके होतीस, लड़का के मारे के पहले कैसा जीस, लड़का के मारे के पहले कैसा जीस। लड़की के माना केलकई बात नहीं मानलकई, ओकरा से मिले वो कर घर चली गईले। लड़की के भाई बनलई कसाई, लड़की के भाई बनलई कसाई, लेलकई पराना हो भैया आहो भाई।